तुलसी, मीरा, नानक, रैदास, घासीदास, तुकाराम, विवेकानंद, स्वामी रामकृष्ण परमहंस, संत दादू दयाल, एकर मृत्यु महोत्सव बन गे भैया। ओमन मर के भी संसार में आज अमर हे। अब अइसने मरना आज ये मारीच ह घलो मरे बर चाहत हे। थिरि थिरि प्रभु के लोक इहाँ, धन्य नमो सम आन। सियावर रामचंद्र की जय। क्षण भंगुर जीवन की कलिका, कल प्रात को जाने खिली न खिली। मलयाचल की शुचि शीतल मंद, सुगंध समीर मिली न मिली। कलिकाल कुठार लिए कर में, तन नम्र से चोट झिली न झिली। भज ले हरि नाम अरे रसना, फिर अंत समय हिली न हिली। उड़ गे चिरैया रे भर के, उड़ गे चिरैया रे भर के, काया के कुरिया उजर गे, उजर गे, काया के कुरिया उजर गे, काया के कुरिया उजर गे, उजर गे, काया के कुरिया उजर गे। उड़ गे चिरैया रे भर के, उड़ गे चिरैया रे भर के, काया के कुरिया उजर गे, उजर गे, काया के कुरिया उजर गे, काया के कुरिया उजर गे, उजर गे, काया के कुरिया उजर गे। जोर के ले जाही तोर उल्टा रे खटिया, अब तोरे डेरा होगे सुन्ना मरघटिया। ए जोर के ले जाही तोर उल्टा रे खटिया, अब तोरे डेरा होगे सुन्ना मरघटिया। हीरा जैसे तन ह जर गे, हीरा जैसे तन ह जर गे, काया के कुरिया उजर गे, उजर गे, काया के कुरिया उजर गे, काया के कुरिया उजर गे, उजर गे, काया के कुरिया उजर गे। जेला तैं माने भैया दुनिया म हीरा, उही हीरा दिही तोला जियत ले पीरा। ए जेला तैं माने भैया दुनिया म हीरा, उही हीरा दिही तोला जियत ले पीरा। आधा दुरिहा ले मुकर गे, आधा दुरिहा ले मुकर गे। काया के कुरिया उजर गे, उजर गे, काया के कुरिया उजर गे, काया के कुरिया उजर गे, उजर गे, काया के कुरिया उजर गे। उड़ गे चिरैया रे भर के, उड़ गे चिरैया रे भर के, काया के कुरिया उजर गे, उजर गे, काया के कुरिया उजर गे, काया के कुरिया उजर गे, उजर गे, काया के कुरिया उजर गे। हे अंगना दुआरी, हे महल अउ अटारी, हे अंगना दुआरी, हे महल अउ अटारी, तोर संगी संगवारी, बेटी बेटा अउ नारी, तोर नाम जी, तोर नाम, तोर नाम गा, तोर नाम, तोर नाम जी, तोर नाम, तोर नाम गा, तोर नाम। सियावर रामचंद्र की जय। तही बर निकट दसानन गयो, तब मारीच कपट मृग भयो। अति विचित्र कछु बरनि न जाई, राम हो सिया राम। कनक देह मनि रचित बनाई, राम हो सिया राम, राम हो सिया राम, राम हो सिया राम। बस तो मारीच हे तौन ये विचार करके मन में पक्का ठान लिस कि नहीं, अब मोला भगवान के हाथ से ही मरना है। और वास्तव में भगवान के पास कृपाण नहीं है, वो कभी कृपाण धारण करबे ही नहीं करे। हाँ, वो तो कृपा वाला है, कृपा सिंधु है भगवान। भगवान हा जेन मन ला जीते जियत अपन चरण में जोड़थे ना, ओकर लिए तो कम कृपा होथे। जेला मार करके अपन चरण में जोड़थे, ओकर लिए ज्यादा कृपा रथे भगवान। भगवान के क्रोध में भी करुणा छिपे हे, क्रोध में भी दया छिपे हे। जब रावण हा गिद्धराज जटायु जी के पंख ला काटिस ना, भगवान ह तन खोजत खोजत गिस। आगे परा गिद्धपति देखा, सुमरत राम चरण चिन्ह रेखा। तो गिद्ध ला गोद में उठा लिस, राघव गिद्ध गोद करि लीन्हो। और गोद में उठा करके बहुत प्यार, बहुत दुलार करिस और पूछिस कि हे तात, ये तोर गति कोन करे हे? तो जटायु जी कहिथे, प्रभु, दसानन ही मोर ये गति करे हे, तेहि खल जनक सुता हरि लीन्ही। नाथ दसानन यह गति कीन्ही। अउ अंत में जटायु के मृत्यु के समय जब आइस ना, भगवान ओला जीवन देना चाहत हे, लेकिन जटायु कथे, नहीं, अब जीवन नहीं चाहिए, अब मृत्यु चाहिए। और ओकर जब मृत्यु के समय आइस तो भगवान राम हे त जटायु ल कहिथे कि हे तात, शरीर ल छोड़ करके अब तैं जात हस, अउ जाते जाते रास्ता में मोर पिताजी से मुलाकात होही, स्वर्ग में मोर पिताजी से मुलाकात होही, अउ जब मुलाकात होही ना, वो तोर मित्र हे, तो सीता हरण के बात ला मत बताबे। ये सीता हरण के घटना ला मत बताबे, नहीं तो मोर पिताजी ला बहुत दुख होही, बहुत तकलीफ होही। अब रघुकुल में ऐसे कोई वीर पुरुष नहीं है जो नारी के रक्षा नहीं कर सकत हे, ऐसे मोर पिताजी ला बहुत तकलीफ होही। तो ये समाचार ला मत देबे महाराज। अगर सचमुच में मैं रघुकुल के राम हूँ, तो ये समाचार ला स्वयं रावण ह जाके दिही और अकेला नहीं, पूरा परिवार सहित जा करके बताही। भगवान के क्रोध में भी कतका करुणा है, देख तो। जहाँ राजा दशरथ गए हे, वहीं वो रावण ला घलो पूरा परिवार सहित भेजना चाहत हे। क्रोध के प्रदर्शन तो करत हे, लेकिन ओकर क्रोध में करुणा छिपे हुए है। जीवन भर अपराध करने वाले रावण, जो एक बार भी अपन मुंह से राम के नाम नहीं ले हे, कभी राजा के बेटा तो कभी तपस्वी तो कभी वनवासी, ऐसे कहे, लेकिन राम कभी नहीं कहा। अब अंत में जब राम जी के बाण परिस ना, तब आखिरी में रावण ह किहिस, कहाँ राम रन हतों पचारी, कहाँ राम रन हतों पचारी किहिस, अउ अपने पछाड़ खा के गिर गे। अच्छा देखो भगवान के कृपा ला, तासु समान तेज प्रभु आनन, हरषि देखि शंभु चतुरानन। रावण के शरीर के खंड खंड जब होइस ना, तो ओकर शरीर से ओकर हृदय में ठहर गे। देखो, प्रेमी मन ल भगवान अपन चरण में स्थान देथे, अपन चरण में जगह देथे, लेकिन जिंदगी भर बैर करने वाले रावण ल अपन हृदय में स्थान दे दिस। ये हरे राम के कृपा, ये हरे राम के करुणा। अब बस यही बात ल विचार करके ये मारीच ह घलो गदगद हो गे और अंततः राम के बाण से रावण ह तन मर करके परम गति ला प्राप्त कर लेथे। आओ, समय के संकेत मिल गे, एक छोटे से भजन के संग वाणी ला विराम। बोलिए राजा रामचंद्र की जय। कतका दिन ले घूमत रहिबे दुनिया के हाट में, अरे कतका दिन ले किंदरत रहिबे बारा बानी बाट में, कतका दिन ले अरझे रहिबे 80 अउ 60 में, कतका दिन ले सोबे राजा ए लकड़ी के खाट में। अब का बचे हवे तोर तन के सरहा ठाठ में। चलो चलो संगी अब तो सत्संग के घाट में। चलो चलो भैया अब तो भक्ति के घाट में। जाना हे ध्यान लगाए रखव गा, जाना हे ध्यान लगाए रखव गा, इहाँ लेना देना मा झन भुलाए रखव गा, इहाँ लेना देना मा झन भुलाए रखव गा। जाना हे ध्यान लगाए रखव गा, जाना हे ध्यान लगाए रखव गा, इहाँ लेना देना मा झन भुलाए रखव गा, इहाँ लेना देना मा झन भुलाए रखव गा। समय के गाड़ी भैया जल्दी आने वाला हे, जल्दी आने वाला हे। समय के गाड़ी भैया जल्दी आने वाला हे, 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 जल्दी आने वाला हे। राम नाम टिकट, राम नाम टिकट कटाए रखव गा, राम नाम टिकट कटाए रखव गा, इहाँ लेना देना मा झन भुलाए रखव गा, इहाँ आगी पानी मा झन भुलाए रखव गा। जिंदगी के रद्दा भैया भारी ऊंचा नीचा हे, भारी ऊंचा नीचा हे। जिंदगी के रद्दा भैया भारी ऊंचा नीचा हे, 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 भारी ऊंचा नीचा हे। गुरु चरण मा, गुरु चरण मा लपटाए रखव गा, गुरु चरण मा लपटाए रखव गा, इहाँ लेना देना मा झन भुलाए रखव गा, इहाँ लेना देना मा झन भुलाए रखव गा। जाना हे ध्यान लगाए रखव गा, हीरा मोती ला गठियाए रखव गा, राम नाम टिकट देना, देना मा झन भुलाए रहो गा। सिया राम जी से प्रेम लगाए रहो गा। हरि नाम के टिकट कटाए रहो गा। सिया राम जी से प्रेम लगाए रहो गा। सियावर रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय, उमापति महादेव की जय, गोसाई तुलसीदास महाराज की जय।